Mixed by New Bollywood Recording Studio Surat. भांग पीसला से बफता कलाई हमसे भांग ना पीसाई, भांग ना पीसाई। भांग पीसला से बफता कलाई हमसे भांग ना पीसाई। आवेला रुआई जी आवेला रुआई, कैसे समझाई हमसे भांग ना पीसाई। भांग पीसाला से बफता कलाई हमसे भांग ना पीसाई। कैसे भावेला रौरा बेल के पतैया, गाजा धतूरा बोलिए हमरो सैया। गाजा धतूरा बोलिए हमरो सैया। कैसे भावेला रौरा बेल के पतैया, गाजा धतूरा बोलिए हमरो सैया। बाउर हवे रौरा कहिया बुझाई हमसे भांग ना पीसाई। भांग पीसाला से बफता कलाई हमसे भांग ना पीसाई। मेवा मिष्ठान काहे भावेला न रौरा, छोड़ दी नासा गइल परतानी बौरा। छोड़ दी नासा गइल परतानी बौरा। मेवा मिष्ठान काहे भावेला न रौरा, छोड़ दी नासा गइल परतानी बौरा। मनीष अमित करे हमसे भांग ना पीसाई। भांग पीसाला से बफता कलाई हमसे भांग ना पीसाई।